संगवारी हो, हमन हा चूड़ी दुकान आ गए शॉपिंग करे बर। आप मन ला भी दिखात हूँ मैं चूड़ी। दोनों कोई आए हन, मैं अउ मोर दीदी। मोर दीदी छाटत हे, देख सकत हो आप मन। अच्छा अच्छा है यहाँ चूड़ी, मस्त अच्छा अच्छा करवा है पास। ये देखो, पुस्तक वगैरह हर चीज मिलत है पास ये दुकान में। लुहूँ अभी करवा है, देखो पुस्तक भी है, छाटत हूँ। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितानिन चैनल मा। तो संगवारी हो, कल करवा चौथ हरे, तो करवा चौथ रहूँ मैं हा, मोर पहली करवा चौथ हरे, तो मैं हा करवा चौथ बर कुछ कुछ सामान लूहूँ। तो कल ये मैं मार्केट जाहूँ, तो आप मन ला मार्केट वाले वीडियो आज देखे मिलही संगवारी हो। बने रहू मोर वीडियो में आखिरी तक। अउ मैं अउ मोर जेठानी जाबो संगवारी हो, कुछ कुछ ही सामान लेना है, ज़्यादा कुछ सामान तो नहीं लेना है मोला करवा चौथ बर। करवा लेना है अउ कुछ कुछ मतलब फलाहारी कुछ कुछ लेना है। तो जाहूँ मार्केट अउ लूहूँ संगवारी हो, बने रहू मोर वीडियो में आखिरी तक। आप मन ला आज मैं का का लूहूँ ओला जरूर दिखाहूँ। तो संगवारी हो, हमन मार्केट भी जाबो, शाम को जाबो मार्केट, लेकिन ओकर से पहिली हमन ला बरी बनाना रिहिस हे, काबर कि गाँव ले रखिया लाए रिहिस हे, तो हमन ह रखिया ला बनाबो करके रखिया ल करोत रहेन। बरी ला देख सकथव आप मन ह, दो ठो रखिया बनाए हन, अउ रात भी हो गे रिहिस संगवारी हो, 11 बज गे रिहिस हे, देख सकथव आप मन ह। अउ ये हरे रखिया के बीजा, तो रखिया के बीजा के बिजौरी बनाबे तेन बहुत मिठाथे, तेकर सेती हमन बिजौरी बनात रहेन। तो मस्त एमा तिली डाले रहे हन, तिली म अब्बड़ मिठाथे ना, तेकर सेती। अउ ये हरे संगवारी हो बिजौरी, एकर बिजौरी ही बनाबो। अउ ये हरे रखिया, अउ ये हरे उड़द दाल। तो रखिया उड़द दाल ला मिलाबो अउ बिजौरी ल फेंटत रहे हो मेहा बने से। अउ ये देखो संगवारी हो, थोड़ा देर बाद तिली भी डाले हो एमा, मेहा फेंट डरे हो पूरा। फिर थोड़ा देर बाद छत भी जाबो बनाए बर। अउ ये हरे रखिया के पीठी अउ अदौरी बरी के, सॉरी, अदौरी के पीठी संगवारी हो। अउ फिर दूनों देरानी जेठानी बनाबो। देख सकथव संगवारी हो, दूनों देरानी जेठानी मस्त बइठ के बनावत रहेन। अच्छा लगथे, दूनों कोई मस्त गोठियात गोठियात बनाथन त। अउ अकेल्ला बनाबे तो अब्बड़ टाइम लग जथे, कोनो साथ में रहिथे त जल्दी जल्दी भी बनथे अउ अच्छा भी लगथे मस्त। अउ धूप भी रिहिस संगवारी हो आज बहुत, तो घाम में बइठ के बनात रहेन खटिया म दूनों देरानी जेठानी। अउ एकर बाद हमन ला मार्केट भी जाना रिहिस ना संगवारी हो, तेकर सेती जल्दी जल्दी करत रहेन, काबर कि करवा चौथ, दूसरा दिन करवा चौथ रिहिस हे। मैं एक दिन पहिली ही शॉपिंग करे हों करवा चौथ के, ओकर से पहिली नइ करे रहे हों, अचानक से प्लानिंग बनिस ना, उपवास रहे तेकर सेती। तो संगवारी हो, हमन ह मार्केट आए रहे हन करवा चौथ के शॉपिंग करे बर। मैं अउ मोर जेठानी करवा ले बर आए हन, तो जाथन दुकान अउ देखथन कइसन कइसन टाइप के करवा मिलथे ओला, वो आप मन ला भी दिखाथों संगवारी हो। तो संगवारी हो, हमन करवा ले बर आए हन, देख सकथव मस्त अच्छा अच्छा करवा है पास। ये देखो, पुस्तक वगैरह हर चीज मिलत है पास ये दुकान में। लूहूँ अभी करवा है, देखो पुस्तक भी है, छाटत हूँ अभी, जो पसंद आही तेला लूहूँ। ये देखो, ये वाले भी अच्छा लगथे, देखो आप। हाँ? अच्छा, नहीं जानों इसको सब ले। हाँ, लेते हैं ना। ले लेथन, ले लेथन भाई के। हाँ, ले लेथन। देखो संगवारी हो, ये वाले ला ले हों करवा, वो अच्छा अच्छा है यहाँ करवा, देख सकते हो आप मन, हाँ, सुंदर सुंदर है। तो मैं ये वाले ले हों, ये वाले ज़्यादा अच्छा लगिस मोला। और कलश वगैरह भी है, सब सामान है पास, बहुत बढ़िया बढ़िया है, अच्छा लगिस हे पास के ले में। अब हमन जात हन संगवारी हो, ले डरेन हमन हा, अउ कुछ कुछ सामान लेना है ना, तो अउ लूहूँ मैं हा। संगवारी हो, आज मार्केट बहुत भीड़ है, कल करवा चौथ है ना, तेकर नाम से मार्केट भीड़ है। अब हमन हा ले डरेन, करवा तो ले डरेन, अब सरगी ले बर जात हन संगवारी हो। सरगी में सेवई खाथन हमन हा, तो सेवई ले बर जात हों अभी मैं हा, सरगी सेवई। अउ देखथों कोन पास मिलही, फल वगैरह भी लूहूँ और कुछ दुकान भी जाके देखथों। एक पाव। तो अब हमन सेवई ले बर आए हन संगवारी हो, देखो सेवई लेबो अब हमन ये पास। हाँ, एक पाव लेना है, यही वाला। कतना कन दिही एक पाव? एक पाव हो जाए, हो दे, इतना सारा थोड़ा। तो संगवारी हो, देखो मैं सरगी भी ले डरे हों, यही पास ले हों। देख रहा हूँ, एक तो नुस्खा। सरगी सेवई। पेट खराबी तो नहीं है। एक पाव तो बहुत सारा में गैस बनाता है, ठीक होता है बोलते हैं। और ये पास बहुत सारा अच्छा अच्छा हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। मैं तो ले डरे हूँ, और ज़्यादा देखबे त आँखी नाचथे, तो इतना ही कन ले हूँ, ज़्यादा नहीं ले हूँ। यो हमन ह चूड़ी दुकान आ गए शॉपिंग करे बर। आप मन ला भी दिखात हूँ मैं चूड़ी। दोनों कोई आए हन, मैं अउ मोर दीदी। मोर दीदी छाटत हे, देख सकत हो आप मन। अच्छा अच्छा हे यहाँ चूड़ी, दिखात हूँ आप मन ला। ये देखो संगवारी हो, मस्त लगत हे ये वाले चूड़ी ह, अच्छा हे, सुंदर हे। खोल करके। नहीं, ऐसी चाहिए थे। ऐसी देखो। चलो, दूसरी। नहीं है। 10 रुपये का है। अच्छा अच्छा हे संगवारी हो, यहाँ पास चूड़ी मस्त सुंदर सुंदर हे। अउ दिखात हूँ आप मन ला, ये देखो। दे दूँ? अच्छा अच्छा, ये इसका रेट कितना है? 80 रुपये, 80 रुपये। ये 80 रुपये, ये 80 रुपया के हरे। और ये वाले हा 100 रुपया के हरे संगवारी हो, मस्त सुंदर हे। और दिखात हूँ आप मन ला, ये देखो। संगवारी हो, हमर मन के शॉपिंग हो चुके हे। हमन गुपचुप खाए बर खड़े हन, अभी बहुत भीड़ हे ना, वेट करत हन। अब घर जाबो, घर जाके खाना भी बनाना हे संगवारी हो। अब जाबो घर, शॉपिंग तो हो गया आज करवा चौथ के। तो संगवारी हो, मैं घर आ चुके हूँ, अपन रूम में हूँ अभी। तो का का ले हूँ ओला आप मन ला दिखात हूँ। और अभी रात के 8 बज गए हे संगवारी हो, लेट हो गए हमन ला आए में, भीड़ रहिस ना आज मार्केट, ओकर कारण। तो आप मन ला मैं दिखात हूँ का का ले हूँ, अभी खाना भी बनाना हे संगवारी हो। तो संगवारी हो, ये देखो मैं हा येला ले हूँ, और कुछ नहीं, फोटो ले हूँ। झिल्ली में रखा हे, इसी पूजा के सामान हरे, और फलहारी भी कुछ कुछ ले हूँ संगवारी हो, यही मन ला ले हूँ। संगवारी हो, अभी मोला खाना भी बनाना हे, तो खाना बनात हूँ। रख डरे हूँ चावल अउ दाल ला, फट से बनाहूँ, काबर कि लेट हो गए हे ना, तेकर कारण से। तो आप मन ला मोर वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। तो एकर साथ में वीडियो ला आखिरी करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।